कि बबुआ अपन गलती जेते मान लेबे तो हमरो तरफ से माफी बा। अपन गलती जेते मान लेबे तो हमरो तरफ से माफी बा। न तो तहरा ऐसा कुकुर के ठीक करे खातिर ई पूरा बिहार ना अकेले हमार जिला काफी बा। म्यूजिक बा जयदीप माही। हई रंगादार हम हई रंगादार बाबू सुने हिए जबे में गोली मार दे हम भेजबे में काका मिलल बा दहे जबे में गोली मार दे हम भेजबे में लेके बम या बारूद जाई मैटर में कूद डर बान करे जबे में गोली मार दे हम भेजबे में काका मिलल बा दहेजबे में गोली मार दे हम भेजबे में। ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार। सोशल मीडिया पर देखले खोली के हमर प्रोफाइल ढेरे बा फोटो आ वीडियो राइफल के संगे डालाई। अरे हवा में हवाबाजी मत कर कि हवा में हवाबाजी मत कर, कोशिश मत कर उड़े के आसमान में, न तो जहिया आ जाइबा हमनी के रडार में दिन दहाड़े फूका जाइबा शमशान में। बुझाइल हई रंगादार हम हई रंगादार बाबू सुने है जबे में गोली मार दे हम भेजबे में काका मिलल बा दहेजबे में गोली मार दे हम भेजबे में। ले के लइकन के टोली खुनवे से खेली ले होली के कर काल मडराता जे हमनी के बीच में बोली। कि अरे तू कितनो मशहूर रहबे गुंडा माफिया के काम से, तू कितनो मशहूर रहबे गुंडा माफिया के काम से, लेकिन बेटा कलेजा ता तहरो काप जाई हमरा जिला के नाम से। बजाओ रे रंजन रसिक फताब दिलीप घूमेला रे बरे जबे में गोली मार दे हम भेजबे में काका मिलल बा दहेजबे में गोली मार दे हम भेजबे में। ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।